त कइसे हो संगवारी हो, सब बने बने? तो आज हमन अपन घर के परछी म बइठे हन। देख सकत हो आप मन, इही दे, ये ह हमर घर के परछी ए। ये बिचारी ह सुबह 4 बजे उठ के झाड़ू पोछा, भांड़े बर्तन, जो भी मतलब काम रहिथे घर के, वो पूरा करथे। करे के बाद वो ह खाली हो लेथे, ओखर बादे फेर वीडियो बनाए के शुरू करथे। और हमन आप मन ल ये पाए के बताना चाहत हन आज के वीडियो म कि सबसे बड़े खुशी के बात ये हवय संगवारी हो कि हमर मन के 9000 सब्सक्राइब होने वाला हे आप सब झन के मया दुलार, सब झन के आशीर्वाद से, न जी? हाँ, आप ही मन के मया दुलार पुरिस हे तब जाके अतका आगे बढ़े हन। आगे भी मया दुलार बनाए रखू संगवारी हो, मतलब आप मन से रिश्ता हमेशा बने रही। ओतका म हमन बनात हन आने वाला एला वीडियो ल देखव। और सबसे बड़ी चीज़ ये है संगवारी हो कि आप मन ला हमेशा इंटरटेनमेंट यानी कि मनोरंजन के लिए हमन हमेशा तत्पर हन, हमेशा वीडियो बनाते रहिबो। और आप मन के सामने म जो हमर मन के वीडियो आथे संगवारी हो, ओला पूरा देखे करव। आप मन से यही हमन निवेदन करबो, काबर कि कोशिश ये हवय कि हमन नवा नवा चीज़ दिखा सकन आप मन में आके। अब गरीबी अतना हे कि कोनो भी तो जा भी नहीं सकत हन, घरे में बैठ के ही बनावत हन। मतलब कभी कभी दिखाबो जाके, आने वाला कल म का होथे, कैसे होथे, तेला सब ला दिखाबो संगवारी हो, त बने रहिहू। अब सुबह के काम ला तो जानबे करत हव आप मन, कैसे होथे, का होथे। सुबह ले उठबे, झाड़ू पोछा, भांड़े बर्तन म पूरा समय निकल जथे, बच्चा मन ला तैयार करब म पूरा समय निकल जथे, त थोड़ा टाइम लग जथे डारब म। त ओखरे पाए के ना संगवारी हो, हमन आज की वीडियो में सिर्फ और सिर्फ आप मन से निवेदन ही करे बर आए हन, काबर कि घर के जेन काम होथे वो बहुत ज़्यादा हो जाथे, हर महिला के लिए होथे, हर घर के बात है, एक घर के बात नो है नहीं। और दूसरा ये है सबसे बड़े कि कोई ला लगथे कि अरे महिला के काम है, थोड़कन म हो जाथे, तो ऐसे कुछ नहीं है संगवारी हो। मैं ये हर घर के बात कहत हूँ सीधा सीधा। और सबसे बड़े कारण ये हवय, महिला ह अपन काम ला जानथे कि वो कतका टाइम म होथे, ठीक है। महिला मन के काम ऐसे, उही हाथ म झाड़ू पोछा करबे, उही हाथ म खाना बनाबे, उही हाथ म सब चीज करबे, फेर खेती खार सब ल संभालबे। अउ चल तो घरे बस के बुता ल करबो, त का कही, घरे बस के बुता ल करत हवय, कोन से मार पहाड़ ल फोरत हे, ऐसे कहिथे। खेत ले आबे तबो काम करबे, घर म रहिबे तबो काम करबे, तबो महिला मन बर काम ह कमेच हो जाथे। पर महिला मन के मजबूरी समझे नहीं संगवारी हो। मैं ह देखो का हे, आदमी मन के नज़र म ना संगवारी हो, काम बुता तो लगेच रथे, मगर हमन आप मन में ए पाए के आए हन, काबर कि आप सब झन के मया दुलार से 9000 सब्सक्राइब होने वाला है धीरे से। तो आप मन ज़्यादा से ज़्यादा हमन ला ना सब्सक्राइब करो, यानी कि सपोर्ट करो संगवारी हो, काबर कि आप मन की ही सपोर्ट ही ह हमर मन के सफलता रही कथों। ठीक है, एकर अब हमेशा एक परिवार बन के ही चलना है संगवारी हो। हमन तुमन सब एकेच परिवार हरन, है ना? समझत हव त हमू मन आप मन के परिवार हन, तुहू मन हमर परिवार हव, तब जाके रिश्ते रिलेशन ह सब आगे बढ़थे संगवारी हो। त मया दुलार बनाए रखू। और जितना भी हमर मन के फॉलोअर्स होथे ना, ओला हमन से हमेशा परिवार ही समझथन, काबर कि हमन ये नहीं सोचन कि वो हमर फॉलोअर्स है, फैन है, काबर कि हमन वो सब चीज नहीं समझन। ओला हमेशा सिर्फ हम ना परिवार समझथन। हम सिर्फ परिवार समझथन संगवारी हो। त ठीक है फिर संगवारी हो, हमेशा हमर मन के वीडियो ला सपोर्ट करहु, देखिया, काबर कि आप मन के ही सपोर्ट हमर मन के सफलता है। एखर पाए के आज सिर्फ हमन निवेदन ही करे बर आए रहेन आप सब झन के बीच म। और वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करे करा संगवारी हो, यही आप मन से हमन गुजारिश करबो, निवेदन करबो। ठीक है फिर संगवारी हो, अगले वीडियो म अच्छा कुछ नया चीज़ लेके आबो, त वीडियो म बने रहिहू। और साथ ही साथ नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दहू, फॉलो कर लहू। और कमेंट में बताओ कि वीडियो कैसे लगिस हे। त ओतका म जय जोहार, जय छत्तीसगढ़। ठीक है संगवारी हो।